चाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं भीष्मद्रोणतटा जयत्रतजला गान्धारनीलोत्पला शल्यग्रावती कुपेन वहने कर्णेन वेलाकुला अश्वत्थामवकर घोरमकरा दुर्योधनावर्तिनी सोत्तीर्णा खलु पाण्डवै रणनदिः कैवर्तक केशवः पाराशर्यवसस्सरो जममलं गीतार्थगन्धोत्कटं नानाचानककेसर हरिकथा सम्बोधनाबोधितं लोके षट्जनषट्पटे पेपीयमानं मुदा भूयात् भारतपङ्कजं कलिमलप्रध्वंसि नश्येयसे मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपात्तमहं वन्दे परमानन्दमाधवं तं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः शृण्वन्ति दिव्यैस्तवैः वेदैः साङ्गतपदक्रमोपनिषदैः गायन्ति यं सामगाः ज्ञानावस्थिततत्कते न मनसः पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुःसुरासुरगणाः देवाय तस्मै नमः देवाय तस्मै नमः देवाय तस्मै नमः।